मम्मी मम्मी फुआ आवतारी फुआ। वो कैसे आवतारी? ऐसे ऐसे बेवकूफ कहीं के। बुआ कैसे बोलल जाला? वाह, पहली बारी हमरा बहन के साइड ले लिया। वैसे थोड़ी आवतारी, ऐसे नु आवतारी। राम भिरी 5 गो टमाटर रहे, ओमे से 2 गो उस श्याम के दे दिलन। तो राम भिरी कितना टमाटर बचल? ए पापा हमरा नहीं के पता, हम वहाँ ना रहे जब बटात रहे। वो अलग ही लेवल का बंदा था। मम्मी जी कहाँ जाता नहीं? जतनी बाजार सब्जी लियावे। ठीक बात, हमरा ला 1 प्लेट चाउमीन, 1 प्लेट मोमो और 2 गो समोसा ले ले आए। बार बार कहे नहीं कि बाजार का अकट बकट सामान ना खाए के, इससे सेहत खराब होला। पौष्टिक आहार खाए के चाहिए। ठीक बा, तो 2 किलो काजू, 2 किलो किशमिश, 2 किलो अखरोट, 2 किलो पिस्ता ले ले। कनिया एक दिन खैला से थोड़ी कुछ हुई। 1 प्लेट अपनो ला, 1 प्लेट तोहरो ला ले ले। खैली पीछे कब से हाला खैले बानी? आ गई पकड़ी। यस आ गई। के आइल बा? इतना खुश होके गईली ह। जरूर इनका नैहरे से कोई आइल हो। कहीं हमर साली साहिबा तो नहीं आइल, लगता हुए आइल बड़ी। वेलकम साली साहिबा, वेलकम। तार बहन कहाँ बड़ी हो? कौन बहन? पार्सल आयल बा, पैसा दी, पैसा पेमेंट करे के बा। बाप रे बाप, खटत खटत मर जाता नहीं घर में, इतना काम बाटी। कितना काम बा हो? काम तो रहे हमनी के जमाना में कि एक हाथ में आदमी लड़का टंगले रहत रहे, एक हाथे काम करत रहे, कुटिया पीसिया सब चीज। हाँ तो मम्मी जी, हमनियों के जमाना आसान नहीं थे। एक हाथ में मोबाइल रहेला, एक हाथ से काम करे नहीं सा। बबनी खाए के कुछ बा का? काहे बाहर गइल रहा तो खा के ना आइल का? ना देता नहीं लो, हम जात रहनी है खाए, लेकिन तू नहीं खा के आइल, तब खा लो हमरे हिस्सा। का है तेना खइबे का? ना, हम पानी पी के सूत जाए, हमरा भूख नहीं खे। हमर बहन भूखे रह जाई आ हम ओकरा हिस्सा के खाना खा जाई ना, ई नहीं हो सकत। बबनी हम पिज्जा में से ना देम। हाँ बोल। हाँ भाई, ते भाभी के बतैले बारिस कि तोरा ऊपर 10 लाख के कर्जा बा? ना नहीं बतैले। हाँ, यही से हम कही कि भाभी रोज रोज नया नया सामान खरीद के इंस्टाग्राम पर फोटो डालत तारी। अरे तो का हो जाई, हम उनका से बहुत प्यार करेली। उनका जौन बुझाए वो खरीद सकत तारी। उनका खुशी में हमार खुशी बा, समझ ल। वाह भाई वाह, तोरा ऐसा महान हस्बैंड हम आज तक दुनिया में नहीं देख ले, जे अपने दुख सहता आ मेहरारू के महसूसो नहीं होके दे। ठीक बा भाई, ठीक। ए जी हमरा के माफ कर दी। हमरा ना मालूम रहा कि रउआ ऊपर इतना कर्जा बा, हम इतना सामान खरीद लेनी। अरे तो का हो गई पागल, तोहरे खुशी में नु हमार खुशी बा। तारा जौन बुझाए वो खरीद, हम सब देख लें। ना ना, पहले रउआ कर्जा चुकावल जाई, ओकरा बाद हम कुछ खरीदम। ठीक बा। हेलो, हाँ पार्टनर, बहुत अच्छा एक्टिंग कैली सर। थैंक यू भाई, थैंक यू। बच गई। ए मम्मी, हम तो 6 बजे ही उठ जानी। वाह छोटको, यही जा लोग बा कि 8 बजे ले बिछौने ना छोड़े। मम्मी जी, हमरा खाना बनाए में बहुत इंटरेस्ट, हम सारा खाना बना लेबनी। वाह छोटको, यही जा लोग बा कि जब ले हम खाना बनावे में ना भिड़ी तब ले खाने ना बनी। मम्मी जी, हम बहुत शांति से रहनी, हमरा शांति बहुत पसंद है। वाह छोटको, एजा तो लोग बाटे कि घर में बोलेला तो रोड पर सुनाला। 6 महीने बाद
ए कनिया कुछ बना के दो ना खाए ला, बहुत जोर भूख लागल बा। काहे रउ छोटकी पतो का करतरी? तो अभी ले सुतल बाड़ी। काहे वो तो 6 बजे न उठे वाली रही हो। जाए ओकरे से अच्छा अच्छा व्यंजन बनवा के खाए। हम तो निमन अनु बनावे नी। व्यंजन उ का बनाई? उ तो हमरे से बनवा के खातिया। काहे रउआ से बनवा के खतरी? रउआ बोले नी ना का जाई बोली। बाप रे बाप, उ बहुत लड़ाकिन भी आए, एगो बोले जानी तो 4 गो बोले ले। हम तो बोलत रहनी है तो रोड पर सुनाई देत रहलक ह। जाई अपन छोटकी पतो भिरी ओकरे से करवा के बनवा के खाई। ना ना तू ही अच्छा बारू, तू ही बना के दो खाए ला। ना मम्मी जी जाई अपन छोटकी पतो भिरी। ना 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 जाई मम्मी जी जाई। ना कनिया तू ही अच्छा बारू। ना मम्मी जी जाई रउआ जाई। तू कहलू नु कि तरह कहीं ना घुमावेली, चल तरह के प्राइवेट जेट में आज घुमा देम। ना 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 जी कोई क्रैश हो जाई तो? अरे कुछ ना हो, चलो ना। ना ना चलो, ना, चलो, हम ना जाए चलो। ना हम ना जाए हम ना जाए हमरा बड़ा चलो डर ना। लगता। अरे चलो ना, कुछ ना हो, अरे कुछ ना हो, आवा ना। राम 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 राम। ए इतना डरा क्या करू? ए जी ये प्राइवेट जेट के नोट बोल्ट कोसल होई नु। अरे एयरक्राफ्ट मेंटेनेंस इंजीनियर सारा कुछ चेक कर लेले होई। मैकेनिकल इंजीनियर सुन ले रहनी हां, कंप्यूटर इंजीनियर सुन ले बनी। ई एयरक्राफ्ट मेंटेनेंस इंजीनियर का होला? अरे ई पढ़ाई होला, एकर इंजीनियरिंग के कोर्स होला। उहे कोर्स कइल आदमी नु सारा एयरक्राफ्ट के मेंटेनेंस देखेला। एकर पढ़ाई कहाँ होला? आओ चलो तरह के सब समझावत नहीं। हाई देखो, हाई है भारत इंस्टीट्यूट ऑफ एरोनॉटिक्स पटना, जोन की पटना एयरपोर्ट के प्रेमिसेस में बा। अच्छा ई एकलौता एरोनॉटिक्स इंस्टीट्यूट बा बिहार में, जॉन डायरेक्टर जनरल ऑफ सिविल एविएशन DGCA गवर्नमेंट ऑफ इंडिया से अप्रूव्ड बा। ई इंस्टीट्यूट 100% प्लेसमेंट की गारंटी देवेला, जौना से स्टूडेंट सबके लाखों रुपया कमाए के अपॉर्चुनिटी मिलेला। सिर्फ इंडिया में ना, पूरा ग्लोबली अपॉर्चुनिटी मिलेला। DGCA द्वारा अप्रूव्ड एयरक्राफ्ट इंजीनियरिंग ट्रेनिंग प्रोग्राम इंटरनेशनल सिविल एविएशन ऑर्गेनाइजेशन ICAO के दिशा निर्देश के अनुरूप बा, जौन की संयुक्त राष्ट्र के सारा देश में लागू और मान्य बा। अगर रुआ 10+2 PCM से कैले बनी तो ई प्रोग्राम ला एलिजिबल बनी। वाह जी, हमरो में एडमिशन करा दी ना। हमरो एयरक्राफ्ट मेंटेनेंस इंजीनियर बने के बा। ठीक बा, अभी हम करवा देता नहीं। और वो अगर एडमिशन चाहिए तो नंबर देवल गइल बा, ई नंबर पर कॉल करके और इंक्वायरी कर ली। जल्दी जल्दी एडमिशन करे आई। इससे पहले कि सीट खत्म हो जाए, हमारा इंस्टाग्राम प्रोफाइल के बायो में फॉर्म के लिंक बा, जल्दी से भर दी।